चलो दौरा में टेक धराला हां जी त ओजा सखी लोग आवेला पुरानिया का के लोग आवेला कि हल बंदल बलकोनिया मा चले आधा सकाटा के बेटी है आ धीरे धीरे मोरा बाबू चले जिम्मेदार के बेटा है काहे ना भले बबुआ छेवनी में ईटा पाथत हो लेकिन जिम्मेदार के बेटा को है हां जी और ओकरा बाद बबाली घर में ले जाई जाला ना हो हां जी ए खीर पूरी बनेला हां मुंह जुठिया के दियाला हाँ जी दुल्हन के हां भैया का नालो बजावत नहीं हां संदीप बाबा हां यहां के शादी भई नो हां 2015 में तो जब देखी है के एगो भौजाई बड़ी का नाम हो हां भभकनी इनकरा मेहरारू के सतरे को पूरी हां आ एक थरिया रसिया हां सतरे को पूरी हां आ एक थरिया छोटो हने थरिया में हां कटरा खाली रहे एक थरिया रसिया दिया मुंह जुठिया के हां इनको मेहरारू सतरहु पूरी खा गई ए महाराज सतरे को खा गई हां एक थरिया रसिया वो खा गई हां इनकर भौजाई जाके पूछले कि कोनिया ए औरी लेबू हां तो करस की रहे दी ए ई नाश्ता कोनिया बाद में बेकर व्यवस्था बैठावल जाई जलानी के ना जाना हां अब है खीर पूरी बने लगा भर पटीदारी भर बटा